था 5,000 बेच 14 को रुपया देनी हमारा आवास आयल ना दिलन तो खेत बेच के मुंह में करखा पोतनी है। खेत बेच के बेच 14 का दिखा देनी है घर बना के। खेत बेच के घर बनौनी। हाँ पूछी सब लोग से ना हमरा कहीं शरण नहीं खे इतना प्रधान हो गइल बाकी केहू हमरा खातिर डाही नहीं के केहू पूछवैया नहीं खे। घर दुआरों में ढीमलाता पानी इतना लग जाला घर में कछो कहाँ तक कछ के कहाँ भी वही में रही ले जा पनिए में सूखे अपना पैसा के डिमांड रुआ करता तब गाँव से हम तो आज ले केहू से 1 रुपया कॉलो नहीं की ना जानते बनी ओकरा बारे में। पैसा देता हम कहनी के मतलब पैसा कहाँ बा के पैसा दे तो कहता नहीं कि पैसा से गथी मत करिए तोरा हमको कहनी ना मतलब पैसा नहीं कि हम पैसा कम जंगल के बारे जे हमरा कमा के एगो रोटी खियाई है आ चाहे अपना खाई है बाबर चाउर कोटदार लो ना दला लो हमरा लइका के पैसा के डिमांड रुआ की जे पैसा दो 20,000 बेच चलिया था का नाम पड़ी बीएफी। अच्छा ई का भइल बटे यहाँ के जाला नया तकला हमरा आवास एको मिलल बा हमरा घर में आना घर बनवा दी। ना हमरा कहीं शरण नहीं खे इतना प्रधान हो गइल बाकी केहू हमरा खातिर डाही सब नहीं। लोग तो नेता लोग कहला कि हम विकास करे चुनाव जे सब खत्म हो जाता कहला लोग कि विकास ना करे। कोई पूछवैया नहीं देख पता नहीं कि हमारे गांव के प्रधान और डीएम साहब से अगर करम के आंख में आंसू यहाँ लोग के हमने के चाहे कि एक कार्रवाई होखे और जे भी अधिकारी बा संज्ञान में ले और विकास करो जे जौना पात्र के बा वो लाभ मिलो।